जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सिंह में। संगवारी हो, कैसे आप सब? बने बने हो नी? आशा करता हूँ सब बने हो, स्वस्थ मस्त हो, महूँ स्वस्थ मस्त हूँ। तो अभी ये दे तैयार हो गया हूँ मटमिट ले घूमे ला जाए बर। तो चलो अपन बने रहो। लइका सुत गे हे दे और पाके ले हूँ अभी तो जो वीडियो नहीं बना सकूँ। तो वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर, नवा हो तो सब्सक्राइब, ठीक है, कर देहो। बोले के जरूरत नहीं। आज का स्पेशल दिन आप मन ला तो पता चल गए हे, तो बताए के जरूरत नहीं। कैसे जी? जी, happy, happy happy anniversary. Happy anniversary. संगवारी ला मोर। कैसे डरा देते जी। चला, हमारी पैर हवा। आशा करता आप मन बढ़िया हो। बाकी तो सुंदर हवन है अच्छा। सुन रहे हो? ओके, चलो। चला संगवारी हो, चलथन। बाय बाय कर। बाय बाय बाय। संगवारी हो, त हमन दिहा हन ए दे। अउ देखो, देवर जी बाहर ले चल दे हवे। चलो, चलथन। अउ देखो, पिक्चर लगे का का तेला। चिल्लावत हे जी, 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 ए, ए दत्ता, अब हमर का संगवारी हो, देखो कतका भीड़ हवे। पहले सब आके बैठे, तीन मंजिला चढ़ के आथे, तो कैसे लगे? लिफ्ट बंद हवे, तो सब कोई चढ़ के आवत हे। ये देखो, सब वैसे आवत हे सीढ़िया चढ़ के, लिफ्ट में बंद है अभी। थकासी लाग गई एकदम, गोड़ पिरा गे जी। संगवारी हो त आओ। अजी जा पूछ के आबे। पहली ले मतलब बोल दे रहा इंटरवल के बाद भी अतका भीड़ है संगवारी हो, देख सकते हो सब। अब मतलब ए टाकीज में इतना भीड़ रहिबे नहीं करे, इतना भीड़ पहली बार कर रही है। मैं पहली बार अतका भीड़ देखा हूँ ए टाकीज दा। का कहते? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। जी, जी, ए टाकीज में हमन कई बार आने, अतका भीड़ एको बार नहीं रहिस नहीं। हैं? इतका भीड़ कहाँ रहिस एको बार? अब पहली बार अतका भीड़ संगवारी, मतलब, मूवी वाला मन है, यहाँ घुसो खात हो, सब के सब इंचे आहे। देख, अमलेश के फैन मन ला देख तो। तो संगवारी हो, कैसे लागत तुमन ला पिक्चर देखे लागत है? अबे लइका पा, पा करके। क्या है बेटा? अभी जाएंगे, अंदर जाएंगे। पूरा हॉल खाली हो गए। अउ मोर लइका ल देखो, बाहर दे छविया। संगवारी हो देख सकथो, हाउसफुल, हाउसफुल कति है। ये दादा। हाँ, कदे वाला सीट है? संगवारी हो, तो हमन ह ये देखो, ये वाला मूवी देखे ला आए हन, अपन देख के जाने गे हो, नवा मूवी अमलेश भैया के, तेकर गाना चलत रहिस हवे, जोड़ी कबू छूटे नहीं वाला गाना जो चलत रहिस हवे। तो बहुत अच्छा पिक्चर है, मतलब एकदम, मतलब का बताऊँ, और एकर में सीजी लुक वाले में कैप्चर करना चाहत रहे अमलेश भैया के, पहली बार सीजी लुक दिखे था, लेकिन नहीं हो पाइस हवे, थोड़ा सा मतलब मिस्टेक हो गए। फिर इंटरवल होइस ते फिर चलो आप मन बने रहो वीडियो में, वीडियो पूरा देखो। संगवारी हो, देखा ना, मध्यांतर हो गेला कहा था, जा खाए के लाबे कहिके, लइका सोए जी, जाना जी इधर। नहीं उठ तो यार, इसने में वहाँ जा, इसने जा। नहीं, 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 मैं इसे सोने छोड़ के जाऊँ, लइका सो। अरे यार, जा। किसी के दर्द की दवा है हम, हर शहर, हर जगह है हम, हर दिल में। संगवारी हो, तो अमलेश भैया लिखे पिक्चर ला, तेकर हिसाब से तो कई तबाही टाइप के वाला हवे, और सीन मन भी एकदम एक्शन वेक्शन, सब एकदम मतलब पारिवारिक फिल्म हरे, कोई भी कहीं भी एकदम ट्विस्ट ऊपर ट्विस्ट है, एकदम सोचत रहू पिक्चर खत्म किए, जस्ट एकदम ट्विस्ट आ जही वैसने टाइप के, ये एकदम कमाल टाइप के वाला पिक्चर है भाई, मैं सही बतात हूँ। बोलना नहीं चाहिए ऐसे, लेकिन अब बोलत हूँ मैं, हाँ, पहली वाला जो पिक्चर बना है ना अमलेश भैया, एकर से पहली काल गाना है, वो जाना जाना है वाला, ओकर से कई गुना अच्छा है ये वाला मूवी है, एकदम मतलब तबाही टाइप के वाला। तो आप मन जरूर जाहू एक बार, जे मन नहीं देखे हो ते मन ह, लंबा चलही पिक्चर ह, देख के लगत हे बहुत हाउसफुल। पिक्चर खत्म, पिक्चर अभी बाकी है, मतलब सेकंड पार्ट अउ आही संगवारी हो। हाँ बेटा, चल जाबो, अब जाबो। बाय संगवारी। हाउसफुल। हाउसफुल संगवारी हो, पिक्चर ह फुल। संगवारी हो, चलथन नीचे अब। ज्यादा बजे नहीं, रात दिन। ओहो। छवि, छवि, ये इधर देख तो, देख तो जी, ये लगा तो जी, देख के देखत नहीं है। पिज्जा खाए ना अभी, वो है अंदर में। का खा हस? पिज्जा। भारी खवा हस। अरे हो, आज हमन कहीं घूमे ल जाने वाले रहे ना जी, बट समय हमन नहीं रहिस ते, त हमन नहीं गे हन। और दीदी मन भी, दीदी मतलब भैया भी गाँव चल दिस, त हमन अउ कैंसिल कर देन। सोचे रहेन तन पिक्चर जाबो, इसे डिसाइड करे। चल ना त हाव ना बैठत हन। संगवारी, हमन आहन बंजारी मंदिर। चलो। नारियल ले बर जात हे धीवर जी ह दे। हमन खड़े हन करा। फिर जाबो माता रानी के दर्शन करे बर। ऐसे अब्बड़ दिन बाद आहूँ, नवरात्रि में भी नहीं आ रहे हूँ मैं ह। वहाँ चैत नवरात्रि के आ रहे हूँ, ते अभी आत हूँ मैं संगवारी हो। जब बुलावा आथे तब आथे, कभी नहीं, सही बात है। ना नवरात्रि में नहीं आत। संगवारी हो, त एकर बाद हमन पिक्चर देखे के बाद ये अब घर से बाहर निकले हन, त चलो बंजारी मंदिर चल देथन। तीर में कहीं दूर तो नहीं जा सकन, तो पास में ही चल देथन। ऐसे अगर मैं बोले हन, त फिर मंदिर लेके आइस हे धीवर जी हा। देखो घंटे उंटे बजात हे, अब गाना चलत रहिस हे, तो ओकर सेती मैं हा वॉइस ओवर करत हूँ, काबर कि मैं ओरिजिनल वॉइस भी बनाए रहे हूँ, बाकी गाना चलत रहिस हे, अउ बहुत झन दर्शन वर्शन करे बर आ रहिस हे। अउ मंदिर आहूँ तो देखे तो कुछ नया देखे ल मिलिस संगवारी, मतलब ये देखो कांच लग गे हे। पहले अंदर जाके नजदीक से दर्शन करना, अब दूर से ही दर्शन करो, पारदर्शी कांच लगे हे तो पार से दर्शन करो और वीडियो फोटो जो भी करना है सब कर सकते हो। और ओकर बाद फिर नारियल चढ़ान संगवारी जो भी लेहन त माता रानी के कृपा से 3 साल इसने निकल गया, इसने सात जनम ह निकल जाए। और जो भी भूल चूक होही माफ करी, और थोड़ा बहुत रूठना मनाना के साथ साथ मतलब ऐसा तो लगे रहथे, तो रूठना मना के इसने जिंदगी पूरा कट जाए। बस यही प्रार्थना है माता रानी से, बस अपन कृपा बनाए रखे, आशीर्वाद बनाए रखे हमर मन ऊपर। और ओकर बाद फिर प्रसाद ले हन, देखो छवि बेटू ह प्रसाद ले बर जात हेबे, और ओकर पापा ह, और महू ह, तीनों कोई हमन प्रसाद ले बर। और एक झन भैया ह रेवड़ी मांगत रहिस हे अपन लइका बर, रेवड़ी ल दे देस हे, तन छवि ल भेजे हे ना, भैया ह रेवड़ी ल दिस हेबे, काकि लइका मन लाइची दाना मीठा मीठा तेकर सेती। तो चलो बने रहो आप मन। हाँ, वो भी दादा जी बंजारी दाई। चलो चलथन संगवारी हो। ओमन काय काय गोठियावत हे, दिही दिही कहिके। लोग लइका वाला गोठियात भाई। तो चलो अब हमन दर्शन कर रहे हैं, हम जाथन। जय छवि, जय कहाँ है अभी? चलो देख ले हुला अशोक चक्र आए दे। आज के सब्सक्राइबर बने मिले से, बाकी ओमन हम मिलना नहीं चाहे ना जी, शर्मा गे। एला कथन जी बने हे, दे पानी बोहात तेल पानी का छवि है। संगवारी हो, त अबेली खाए बर रुके हन, तहन फिर चलबो घर। मोर लइका स्वेटर पहनात रहे, देखो एदे। ये छवि कहाँ गई थी बेटा? क्या देखी बेटा? घूमो। मम देखी ना, मम। मम। हाथी देखी ना, हाथी। हाथी। और मैं झरना में हाथी देखे, हाथी कहा। अब बैग लटका, हाँ, इला बन रही है। ऐसे, ऐसे। ले पैक करवाथन, फिर जाबो घर। पैक करवाथन हमन ह। खावत नहीं संगवारी, देरी होत काबर कि 7:30 होने वाला है, खाना बनाना भी है घर में। का हो गया? सब दे इच्छा। सब तो सार तो कर। त दाबेली ला मैं ह ना घर में खावा। अब भैया गाँव गिस तेहू आज जाम। देना बेटा, मेरे को देना, मेरे को भी खिला। खिला दे बेटू। मेरे को खिला दे। आज मेरा दिन है, खिला दे। अभी तो खिला। बोल दे बेटा, खिला, हैप्पी बर्थडे बोल दे बड़ी मम्मा को। जाम है। खोल के देख पहले। हमन खाबो। ऐसे खोल के देखना को। छवि, छवि। देखना को, एकदम काट के देखना, एकदम लाल है। अरे हो, ये दे, दीदी के मइके के पालक, तेला मैं छांटत हवं, दे, इसे मतलब छांटना बसे हे, एकदम घर के तरोताजा वाला। आज के खाना दीदी बनावत हे, देखा, दे, सब्जी बनावत हे, दे, भात बन गे हे। ये तो खाली हो गे जी, भाजी बने हे, अउ का सब्जी, भाजी अउ का रे, मुरई ना? हाँ, भाजी अउ मुरई, बस छटई वाला काम। संगवारी हो, त आज के दिन हमन के बिहाव होय रिहिसे, मतलब हमन के, मतलब एकर पानी ग्रहण। एकर अपन जोड़ी संग रिहिसे, मोर अपन जोड़ी संग रिहिसे। अतना टाइम पानी ग्रहण होत रिहिसे। अभी का टाइम होत हे? 8:30, अतना बेर हमन बैठत रहे हवन हमन। हमन बैठ गे रहे ना, ओकर बाद 9 बजे ना काबर कि मोर टाइम याद हे, मैं निकलत निकलत समय देखे रहन। ओकर बाद ना 12 बजे शुरू होइसे शादी। काबर कि 3 बजे तक। हाँ, काबर कि रिसेप्शन रहिथे कहे। है नी? और हमन के 12 बजे से पहले शादी हो। हमन 6 बजे बैठ के रहूँ, पूजा वूजा में पानी ग्रहण 9 बजे ले हो गे रिहिस। और हमन के ना 12:30, मतलब 12 बजे से पहले शादी पूरा हो चुके रहिस फाइनल। ओकर विदा आराम से होइसे, 3-4 बजे विदा होइसे। 5-4 बजे शुरू होइस। संगवारी, त तोर शादी में कुछ ऐसे मोमेंट याद है? तो कुछ खास मोमेंट? वैसे वो दिक्कत हर मोमेंट याद रहते हैं। बस ना, सब झन ला खात देखत रहो ना, तो मोला पूछ लेते खाए बर, खाए बर देखे 3 बजे कुछ भी नहीं। काकर बर पार्टी रखे रहिस, नाम काकर रहिस हे? मोर। हाँ, मतलब जेकर दुल्हन दुल्हा। दुल्हन के, हाँ। जेकर मन ओकरे मन बर खाना नहीं बचिस रे भाई। मतलब रहिस हे, लेकिन कुछ कुछ वैरायटी मन। हाँ, जिसकी बाकी मन हलवा रहिस हे, वही पूरी सब्जी, यही मन बस रहिस हे, मतलब कौन खाए? तो इसने होथे, दुल्हन का मतलब ना सादा भात खाए मिलथे। तो हमन का खान? ओनली टमाटर चटनी और पतला रोटी। वही तो बात, तो वही भोजन ही ठीक है ना, सादा भोजन शादी बर का। 3 दिन ले बरी आलू कबार खा, ताकि पेट बिगड़े मत की के। नहीं, हमर में पराठा वराठा खान, गोभी पराठा खान, एक से एक डिमांड। रंधैया रहा है हमर मन के। हाँ, तर नहीं, लेकिन ज्यादातर ना, उन हाँ, पेट मतलब, खराब ऊपर से हो हाँ, पेट वेट खराब मत हो सके। आराम से स्पेशली बनाए रहे भाभी अभी। सादा भोजन बनाए जाथे, मस्त, सिंपल भाभी, ए, भाई से दिखाया, ये ला नहीं खाओ, ला नहीं खाओ, इसलिए। हमारी हो जाता वो। शादी देख के हर मोमेंट याद है, करना का, कौन, का, कैसे, लेकिन खास वाला ना, खास वाला। रो हंसते बस, नहीं, रो ही नहीं है, बीता में खास वाला होता हूँ, अभी जैसे बोलत रहिस ना, कि मड़वा में बैठे रहो ना, तेकर देवर अब्बड़ कचर कचर गोठियाए, मोला गोठियाए मन नहीं रहा है। मतलब, मैं सबके बोले जैसे कि चुप्पे चाप बैठ गई। आओ, कचक कचक के। नहीं, मैं शांत रहे, दोनों झन शांत रहे। मतलब, गोठियाए, मतलब, वो है ना, अपन दोस्त मन संग गोठियाए, मजा नहीं आता, मतलब, हंसी आ जाती, जैसे वो सबके जैसे। बस यही बात। शांत रहे दोनों झन। तो चलो, संगवारी हो गई। मतलब, हमन दोनों झन बातें नहीं करे स्टेज में। नहीं करे हो, पर वो जबरन क्यों काय में बात करे? मतलब, ए दे हरे, ओ दे हरे के कुछ कुछ ला बता स्टेज में। बाय। खाना पर, खाना पीना देखो, खाना पीना पर भी सब्जी बनाए संगवारी हो आज। भात साग ला बनाए, मतलब कि। संगवारी हो, तो हमारा एनिवर्सरी में जितना झन भी, बहुत बहुत धन्यवाद। तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, नवा चैनल सब्सक्राइब कर दू फटाफट से। और मूवी देखे गए रहे हमन आज, और कुछ नहीं, बजारे में देखे रहे। और मूवी में ना, मतलब, अच्छा लगिस हे, ओकर पहली वाला मूवी से अच्छा ये वाला मूवी है। तो चलो, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत सारा काम, कपड़ा मन पड़े मोर।